बात तो मैंने सब कर ली, कत्ते काल 10 बजे आ जाए। तैं रिश्तेदार है। हाँ, पहुँचे जी, पहुँचे जाओ। राम राम, पहुँचे, राम राम। लइका बुलाओ, लइका, पापा को का करने हैं? वो अपन ने नहीं कही थी कि 25-30 साल की है बेटी, जा, जे ये लइका है। हे प्रभु, जा कैसी दशा भई है, वो जवानी में डोकरिया गुजर गई है। जवानी में डोकरिया गुजर गई है। अरे लड़का ने कराओ नैया ब्याह हमारो, कैसे के कटत जो जड़े कारो। अरे लड़का ने कराओ नैया ब्याह हमारो, कैसे के कटत जो जड़े कारो। पता नहीं है जब का कर रही है, अबे लोग का कर रही है, कछु समझ में नहीं आउत। अब जानत है कि कितनी ठंड पड़न लगी है। वो यहाँ पे न मन से कछु नहीं लगत, पता नहीं ऐसी ठंड में बासन लगी मांजबे के लाने। अब पता नहीं है का कर रही है, का नहीं कर रही है। पर है चपे। ए! का है? अब का है, का है कर रही है? नहा आ जल्दी फटाफट। अबे दद्दा नहीं है। तुम्हें तो जब देखो तुम्हारी के पास बने रहबे, काम धंधे ना करबे, है ना? जल्दी आ फटाफट। काम वाम ना करें, आ जाबे। अरे जल्दी तो आ, जल्दी आ। का है? आ जल्दी, तने वो टी शर्ट कहाँ थी? मैं टी शर्ट बता दे। टी शर्ट नहीं मिल रही। मन तुम्हें बरे, मन तुम्हें बरे, और न बरे भौजी का में। मन तुम्हें बरे रे, मन तुम्हें बरे। छोड़ो यो का कर रहे तुम, दद्दा आ जे हैं। हाँ? देख तो छोड़ो काम करने हमें, दद्दा आ जे हैं, फिर का सोच हैं। आओ तो अब फिर से इतने बड़ी दद्दा, दद्दा भाई। नहीं आओ, टूटी जानी, छोड़ो। Oh no! हाँ, जब देखो, जब काम ही काम में बिजी रहते हैं। ले, हगे में गो। ब्याह होने हम हो गया, कड़ गई। का कही काकी, मुझे सुना नहीं पई, फिर से कहियो तना। हगे में गो। अब नहीं काम धंधा करने। गैस हती सो कड़ गई, ब्याह होने हम। दद्दा बुढ़ापे में सटे आ गओ का? नहीं सटे आ गए। देखिए, ओते बाई देखा तो ये सो का सोचे कि बुढ़ापे में यहाँ गर्राटा चढ़ेगा। हमने सब आवाजें सुन ली, अब नहीं हमसे बगल। दद्दा का कह रहा जो अपनी नाक और कट जे, दद्दा को ई उम्र में ब्याह करवाने। ओको ना तो दद्दा देखिए बुढ़ापे में सटे आ गओ कहते। हम नहीं सटियाने, बता दो, देख आते तो। ऐसे कैसे देख आते? कछु तो सोचो कम से कम। तो फिर हम जो है देखबे। वो तो ठीक है, देखिए दद्दा जो राम भजन, प्रभु हरि ओम भजन गावे की, उमाय कहा जब ब्याह में आनी होत होती उमाय में। अब ऐसी है ते राम भजन का मुँह से, हैं? अब 60-70 साल के हो गए, फिर कबे करने तुम्हें? हमें तो ब्याह करने पहले एक और मोड़ है, अबे बस क्षमता रखे हम अपनी। घाया हुई ये क्षमता, अब देख दद्दा बहुत ओवर हो रही, बता दी हमने। दद्दा, अब तो तुम्हारी डेट निकल गई, अब नहीं है तुम ब्याह करन लाग। निकल गई हुई है डेट, बड़ी डेट बाई आ गई। देवी दद्दा, अगर जैसे मतलब सोच लो लें कि तुम्हारा ब्याह जैसे हम हौ लोग कह दें, तो कोई उम्र में तुम्हें अपनी बिटिया दे रहा है, को दे रहा? अबे अच्छी अच्छी मिल जाए, कमाते दे फिर। अबे हमारी उम्र ज्यादा नहीं भाई। अबे ससुई उम्र में तो कह रहे में चार। अच्छा, और पर कम उम्र कितने का कहू तो जब ज्यादा नहीं भाई तो? तनक हल्के में तो ब्याह होगा तो लग रहा सो उम्र ज्यादा नहीं अबे भाई, अबे तो होने उड़ के। दद्दा क्या कहा क्या, देखियो, का कहूँ, मैं गटा पे कूका कूका दे दे, मैं तुम्हें भाव है पालने का, बताओ हमें का करने तुम्हें? पहले हमारी सुन, भाई तू जमीन चाने के नहीं चाने, ते हाथ धो के बैठ। अब बात तो चाने ही है, जैसे बक्का जात हमारे तो देख दे फिर बिटिया, देख दे हमारे लाने। अरे, मतलब तो माने ना? ना माने। काम धंधो तो कछु कायत नहीं है, इत्ते से जिया चले हैं, मैंने की नकाइयाँ ले आइए गट्ठा भाई के, इत्ते से जिया ले आओ है। जा तो अबे हम ले आओ, अबे नहीं हुआ सो जोई नहीं अब ले आउने हमें। ठीक है, बैठो, रोटी वोटी परसो आओ तुम, बैठो, बैठो। रोटी तो बाद में खाबे, पहले इतने जाड़ा देखबे के नहीं जाड़ा? हाँ, जाड़ा है, जाड़ा है, जाड़ा है। ओ पत के जाओ है ते, को दो दो फेंके चाहे। मैं चलो जाऊँ, ला कब आओ, चलो जाओ पहले से। हाँ, ते चलो जा, कहिए हमारे दद्दा को ब्याह होने ब्याह, कहूँ बिटिया है जा, कज्जी के चाहे, कछु हो जा, इते से भाई हाल ने कह तो रोटी खाए, नंतर नहीं खाए, नंतर हम जाओ है। कहाँ है क्या बुढ़ापे में, कहाँ है कि नाक कटवाए पर तुलो है दद्दा, ते कहाँ फालतू में बैठ, हमें रोटी परसो, हम बनाओ व्यवस्था ब्याह की, बनाओ। बन रही? हाँ, हम बनाउत हैं, बनाउत हैं। तो फिर मंगवा दे रोटी, दो ठज्जा खे हुए अब, ज्यादा ना खे, बताओ। हाओ, हाओ, हाओ। ई उमर में दद्दा कर रहे आने। अब को जाने का करने, बुढ़ापे हाँ का नहीं करने हैं, कछु समझ में नहीं आवत। पूरे गांव भरे में तुम्हारी नाक कट जानो, हमारी मायके वाले का सोच हैं? अब बता ले, तो से मैं कहने लगा कि का बाल बच्चो हो जातो अपनो फेनऊ चर्चा का है तो। एक तो ते बिल्कुल हुलहुलानी फिर रही है। एक क्या बिल्कुल अपने बाप हो ना रोको, जो सब कछु कह रहा। अब वो तो ठीक है, अब देखिए जैसे अब तो लगो ही है जैसे 25-30 एकड़ है जगह से, तो को का कौन मोए अकेले हाँ करने हैं। अब देखिए ये कबे घुटकी पे चढ़ गओ तो मोई, मैं मारे सो कौन जब 25-30 एकड़ है, ते तो ना बांध ले जा अपनी मूड़ पे। ठीक है, अब जैसे कह रहा हो सो अगर कुछ चाहे चाहे लो लगो, सो मैं तो कह दूं कि हाँ ठीक है, हम है बड़ो भज्जा है, ऐसी कह दूं। गाँव वाले का सोच है? अब ले सोचन दे जैसी सोचने होए। अब का दिक्कत है? हेलो, अरे मुई सास के तो तांस की पई है। अरे अब इतना टाइम में तो हम बुढ़ापो कर लागो तो तांस की पई है। आउत है भैया, आउत है। आओ, ठीक है, ठीक है। कहाँ जा रहे? और हम तनक वो मिट्ठू मियाँ कछु खेल रहा है, वो तेज आत हम। तब तक रोटी दे दी, आउत है भाई, ठीक है? चढ़ा लो ने बग्गा पैंट। दद्दा को तो देख तो बुढ़ापे में ब्याह करवाने। तोरी हेरन हसन करेजे खटकी कालो। का करने ये बेला झंडी पा जब से? झार तो रहे हैं भाभी, अब इतना बड़ा आंगन है, सो झारे सो टाइम तो लगत है। झाड़ो है, इतना बड़ा आंगन कितने दिख रहा हो? वो वहां तक झारे सो बड़ो नहीं है, इतनी भय है का आंगन। तो तुम जब से तो झार रही सो बेला झन्नी पाओ जब से तुम पे। झार रहे कौन बैठे तो है नहीं है। तो जल्दी जल्दी हाथ चलाओ जात ना के। चला रहे। हाँ तो। अब भगो, मन तो के ऊपर भस चढ़ गई, कर गए पै गए। मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर तो पूरा काम करा तो उनने की कहती हूँ, अम्मन तो कर दो यहाँ झाड़ू से झाड़ दे। है हल्की सी पतरी पतरी सी हवा चलने से उड़ो है जाने। जब नू जमी तो मत नहीं है। हमने तो क्या कह रहा है, 5 मिनट में झाड़ जावे पूरो। हाँ, झाड़ रहे 5 मिनट में। हाँ तो झाड़ लइयो। और नहीं झन्ने ना, हम आ रहे हैं भाई तनक देर में। नहीं तो तुम जानो, तुम्हारा काम जाने। अगर मोई बाप मताई जियत होते ना, तो दाई इतनो मारती, इतनो मारती कि समझ में तो ये आ जाती। कितनी तक महारानी बनी, फिर मैं जाऊँ कि खसम लो, नहीं जानने। बॉल को सो बॉल को नहीं है पता अबे कौन धया गई है, कौन लेती है धई थी, आज पता नहीं पड़ रहा कौन गई है। का भज्जा? हाँ। देख भाभी यहाँ रोक ले, हम पूरा काम करे, तू ऊपर से चाय सुनाती रहती भी है, ऊ भी है। काम नहीं करत हम। तो इनको काम कहेंगे, ठीक है? सुबह से उठे हो, झाड़ू लगा ली, बर्तन मांज लाए, ठीक है? बस यही तो है कत्ती। कैसो तुकतान को? हम कौन सो काम नहीं कर रहे? कौन सो काम नहीं कर रहे? मत तुम्हें 10 बजे माँ सो के उठने काम नहीं कर रहे। खुद की लुगाई नहीं उठा चाहे जल्दी, हम उठ जात, ठीक है? मोह से पहले उठ जात, मैं उठी पौरा जब उठ जात है, ठीक है? तो कहे हो कि पक्ष दाई, कहे हो कि पक्ष जाई, बहुत है। बॉल कहाँ की ते की? बॉल से मैं खेलत रहे, तुम पानी भराओ, तुमको का पता बॉल को? पूछ अपनी लुगाई से। जब एक तो नहीं दई। हाँ, मैंने केरा खा ले। जब तुम्हारे कोई भरोसा नहीं है, कहे को मिटावे, यहाँ फिर रही हैं, कि मिटा देवे। अब लो तो पूरा घर मिट जातो। घर मिट जातो। मैंने वो बड़े भज्जा से कही थी, देख ले क्यों लायक आओ, कह दे भी आओ। तो ऊ सो ऊ नहीं सुन रहा है बिल्कुल। वो बाप मताई होती ना, सो तुम उनकी ताने ना सुनते। सो अबे लो सो क्यों नहीं होती, बाप मताई होते सो। दे हमको कचरा है, हम कचरा का। कचरा बहुत। गुस्सा नहीं चढ़ा, जिसे जा अपनी लुगाई की गुलामी कर ले। बजा जो जो कैसो काम कर लेंगे, ठीक है? हाँ, बजा के मैं गोड़े दाब दे, तू गोड़े दाब नहीं यहाँ का। अरे तो गोड़े दाब दे कौन बाएं? कि हमसे आन कोई पड़ो नहीं है, ते खुद दाब लेना अपनी लुगाई की। गोड़ो दाब बे कौन कछु बड़ी बात है, मैं तो दाबा ही देऊँ। तो काम का है, खाबो, मांजाबो, खाबो, हगबो। सीधे मन से जो कछु के बात सुबह सुना जाएगा, वो काम कर लेंगे मन को, ठीक है? अबे तक तू तिया कहत रहो नहीं? तिया कहत रहो, फिर काहे गुस्सा हो तो है? ते वो तो लुगाई एक सी है। मोनी चला जे हमारे लगा। जा अपना पानी भराया, हमें नहीं जानना कूड़ा। हम चाहे मम्मन चले जाएं। अरे झार लिए बा, फिर गुस्सा हुइए तो ये लाने हमें का है? हमें तोई वजह से, बड़े भज्जा की वजह से रुक जाना, तो गुस्सा हमें भी आओ, उससे ज्यादा भी आओ। ते देखा हमारी नाक हमेशा लाल रहत, चलो हो जा, जा गुस्सन के माए। मैं हूँ, मैं ठाड़ो, मैं ठाड़ो बोए। मौसी का है नाराज सो? नाराज सो का, बेन मों चलाई होते 17 बन को। अब तो पता नहीं है। वो तो पता नहीं। अबे लायका देखबे को, ढूंढबे को आतो सो का भओ होते। कित्ते जाऊँ, कित्ते, कुछ ना, जित्ते गाँव में, मतलब 15 गाँव तो मैं फे आओ। 15 गाँव फे आओ, तोसे कही थी कि भैया क्या चला? पटिया, गोलगंज, जो कुछ जाने बैठी से पूरा चला, ओबरी, बड़ी ओबरी, हल्की ओबरी, मंझली, एक तो गाँव नहीं बचे। कही थी कि देख लिए, कहूँ कहूँ का है कि अपन करने हो बेन को ब्याह। अब करने में तो पूरी कोशिश नहीं लगो, कह दो। ठीक है, मैं खेत पे जाओ। वो जा कहीं। कहाँ जा भज्जा पहले? फिर जा खेत पे। कहाँ गा तो भज्जा, कछु लिया है? कहाँ गा तो? कहाँ गा तो कछु लिया है? मैं तो तोई यहाँ नहीं कछु लिया पाऊता। तो लिया ही का है? तोई आदत तो वो हल्के भज्जा की का है? पूरा काम का है, पूरा उत्तो बड़ा आंगन झारे, अब दोरो रह गा, सो इते झार रही ऊपर से, ऊकी लुगाई चाहे जैसी का तो वो कह रहा नहीं। जान नहीं है तुम्हें, तुम्हें ये गुना मोई लुगाई भाग गई। मैंने कही थी उसे, उसे कही थी कि तुम भाग जा नहीं। तो धई नहीं खा रही हो बस, काम का है? हग में का ले, हमें नहीं जानने, जा तो जाओ क्या हूँ, कौन ढूंढो नहीं है, अपनी पसंद को ढूंढ लेती। अगर हमें ढूंढने हो तो तुम्हारी नाक कट जाती, ठीक है? कट जाती। मेरे ही मोड़ियन खाई के भाग जाए, कि अपने पसंद को कहें। हाँ, बाप मताई भी नहीं है, फिर भी हम इतने अच्छे से रहे, और तुम अपने लुगाई, अपने गुनाह से भगा हमें, जो कह रहे तो हमारी वजह से भाग गई। हाँ, मैंने भगा दी ये। हाँ, हाँ, मैंने भगा दी। वो जान पूछ के अपनी लुगाई यहाँ भगाऊ। हाँ, हाँ, को भगाऊ तकनी हो जाए। तुम्हारा गुनाह ना भगाई, तुम्हारा गुनाह। अरे तो हमारा मिस मिस आज ना, हमारा गुनाह कैसे, हमने का करे बता? पूरे गाँव में तो तुम्हारी नास लगाओ। जाका का हुआ कि नंदा नंगाई नहीं है, ना तो दाइया ना मुंह पे नचाउते हम। तुमने सब नचा लाओ। अब तो नचाबो। क्यों, देख ले, देख ले, मैं तो पेस्टा पाएगा, तो देख, देख लायका। एक तो 30 साल की हो गई, सो कोई ब्याह नहीं कर रहा हो। फोटो दिखाओ कौन में ऐसी। हाँ, हम में नहीं है भैया गुंजाइश, हम में नहीं है। और तनक मनक अच्छी सी होती तो जो चाह कर ले तो ब्याह। एक तो मुंह में से ये जुआ चचा है, सो को देखे के नहीं कह दे। भज्जा, तुम्हारी लुगाई के गुणन और तुम्हारी वो भज्जा की लुगाई के गुणन, काम में ऐसी ना रत जैसे बेला ना रत हो के, कि तो गुणन से लुगाई भागी नहीं। बेन में तू सब को पेस्टा पाएगा, पेस्टा पाएगा। मैं तुम्हारे से पेस्ट पा गई। मन तो चाहत के अब्बा मताई होती जब बताऊ थी मैं, बाप होतो तो मताई होती। अबई ढूंढ ले, अबई कर ले, अबई कर ले, कोई पसंद बा कर ले, का वो मोए जिम्मे रहो। मोए नहीं करने पसंद ना, मोए कहूँ जाने, मोए बाप मताई को गया, मोए ये तो ही मन में। तुम भाग जाओ, कंडा के। तई लदो ना अमन की छाती पे। आने का गुस्सा ना चढ़ा, पीछे भाग जाए कैसे? चढ़ाइए। हग में गाओ वो कूड़ा, हमें नहीं जानने, जान ले। हाँ, हाँ, ना जाए। ये तो लदिया छाती पे खाता। पसो पसो करने को आए हुए। राम राम, पहुँच जाए। राम राम। राम राम। ऐसे का बैठे के जुड़ान ऐसे जब फटती हटती तो बिछाना होए। एक जने ताश खेलत थे, हैं? एक जने ताश लेके भाग गए। अच्छा, ताश लेके गए। हाँ। अब बताओ लो, मुँह से लोग कह दी होती, मैं अपने घर से ले आऊँ तो ताश। हाँ। अब का कर लेगो तो ठीक है, कछु दिक्कत नहीं है, वो सब बढ़िया है। हाँ, वो तो सब बढ़िया है। और खेत में तो होगा वो? अब तो होगा, कछु रह गया। अच्छा, कछु रह गया है। अब मो खुद ऐसी जल लगो रत काम आ, का बताएं सो ना तो मो दद्दा कछु काम पे मूतत। अब बताओ लो, एक टौका पे नहीं मूतत मो दद्दा, मोई मैं लगो रत हूँ। तुम्हारी का है? ओ कौन तक काय काय के मिलको मैं ये जात हूँ। हाँ। ऐसी आफत विधि है मोए तो। अब एक ठे रिश्तेदार आया तो। हैं? मोड़ी के लाने। मोड़ी के लाने? हाँ, वो देख ले तक भी, हाँ, सो अच्छा, अपने गाँव में? हाँ, ला, अपने गाँव में, हाँ। लायका देखबे? हाँ, लायका देखबे। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ। सो, को देखो नहीं है लायका? अपने गाँव में तो है ही नहीं है, बट हो गया 30-35 साल को। अच्छा? हाँ। मतलब बड़ी है का बिटिया? हाँ। अरे, अब तो लग गई लोग, लागे। जा कही, सो, मतलब, वो रिश्तेदार नन को नंबर है का अपने लगा? है तो लायका है? हाँ, है नंबर है। है, है? हाँ। बताओ तो क्या है? नंबर दे बढ़ गया। नंबर तो बताओ तो ना का है? लिखो, 74। 74। 70। 70। 93। 93। 9970। 9970, हैं? हाँ। अपने लगा है या है लायका, सुबह मैं तो कह रहा हूँ। हेलो, राम राम, पहुँचे रिश्तेदार। अरे वो हम तो इते बमनी से हम बोल रहा, घाट की बमनी से। हाओ, हाओ। सो वो अपन जैसे बिटिया के लाने लरका देखबे आए ते ई गाँव में। हाओ, सो अपने ते है, लरका है अपने ते। सो अपनी चार जब लौबाई हो जाती। हाओ, अब जैसे लरका है सो कहानो के लो जैसे, मतलब तनक ज्यादा उसी उमर को नहीं है, मतलब लगाता है वो उमर को। हाओ जे दाढ़ी अबई सफेद भई कहानी, बाकी पहले तो कछु दिक्कत नहीं है। जैसे अपन ने 30-35 साल की बिटिया के लाने कही, सो मैंने तो कही है। करने है सो अपन, हाँ। अरे तो चार जब लो। हाओ, हाओ, ठीक है, जैसी अपनी मर्जी, कॉल लो, लो, आ जाओ। हाओ, मैं घाई मिलो, घाई मिलो। जो ही नंबर सेव कर लियो हमारो, हैं? हाओ, हाओ, ठीक है, ठीक है, तो फिर ठीक है। ठीक है, राम राम पहुँचे, राम राम। राम राम, राम राम, राम राम। इतना वो मोर दद्दा नहीं है। हाँ। ऐसे तो वहाँ ब्याह की लुक लुकी सी पई है। तो ऊको करने हैं ब्याह। सो अब जैसे, अब लो जैसे अब लगो है, सो का है जैसे, अब कोनो दिक्कत तो नहीं है गाँव में है, ऐसे ये मैं तो का दिक्कत है? हाँ, अब जैसे लो, अब जैसे हमारी 25-30 एकड़ जगह है, मैं कहत के एक दो बाल बच्चे लो जैसे हमारे दद्दा के हो जाए, तो बा बट जाए, ऊ में कौन अब इतनी लो जमीन में अकेलो लायक। अच्छा, मैं तुम्हारे दद्दा को होने? हाओ, हाओ, हाओ। सो अब का है जैसे अब लगो है तो मैंने कही कि चलो ठीक है, हो जान दो। हाँ। ठीक है, तो राम राम पहुँचे। राम राम। कॉल की क्या है अभी रिश्तेदार? हाँ, राम। ठीक है, राम राम। राम राम पहुँचे, राम राम। देखो तो भज्जा, ऐसो जमानो आ गओ, 70-80 साल को डोकरा। हाँ। वैसे ऊको ब्याह के लाने के है। बाप के ब्याह हाँ के है? हाँ, बाप के ब्याह हाँ के है। अई, ऐसो जमानो आ गओ। हाँ, देखा जाओ तुम। ससुर चूना नहीं है, किते गओ है, कौन है आगा ससुर? आओ जो दिवाई पूतत को तो धो ससुर, जो कबे खामे हो, दूधो है जी। कहाँ गई हो? सुनियो तनक। इते तो ना हो तो वजह। का है? जा कही मैंने। का? उधर दाई लगो तू ब्याह आव के लाने। हाँ। सो एक जगह जुगाड़ तो लग गई है, काल आए भी रिश्तेदार। सो ठीक है, सो दद्दा से कह दिए कि तई घर आवे, और मैं जात ना पानी लेगा। ठीक है? हाँ, हाँ, लेकिन पहले जो बता, तुम्हें भी नहीं बिल्कुल शर्म सी लग रही, गाँव भरे में ये सब जने का सोचे, बुढ़ापे में ब्याह करवाने दद्दा, हाँ। अब शर्म भई लग रही, लेकिन अब का कहें, वो तो क्या, वो रोटी लो नहीं खा रहा है ऊके माए, कत के ब्याह करने में, वो तो ब्याह करने। अबे कहाँ गओ दद्दा? पतो नहीं है, बाहर ही कड़ गए थे। बाहर कड़ गए थे। वो तो बैठो थे। दद्दा ए! दद्दा! दद्दा ए! तो हगे खुल्लो ही हगां दी। हाँ, होय लगो मोई सास के चिल्ले आवे। ब्याह की कसो सुनत नहीं है। जरा रोटी नहीं खा सो ज्यादा ही नहीं खान देत। वो तो ठीक है, ओई ब्याह के चर्चा तो मो करने हती, काल रिश्तेदार आए सो इतनी घर आइयो, कहूँ करना जी जाके मैंने। सही बता। वो कौन अंत है? कौन की? अरे ना जो नहीं है, जो बैला का होत किते। अभी कह नहीं, कह नहीं। कोई बात हो गई? बात तो मैंने सबका लिखत थे, काल 10 बजे आ जाए। चल बेटी, आज कोई बना लेंगे आज रोटी, बता दा। हाँ। हाँ, ठीक है, तब ये तय हूँ। आओ, आओ। देख ले जो बुढ़ापो कित्तो, देख तो कित्तो खुश हो गओ है। बता ले, इत्तो जब मैं पैदा भओ ही हूँ, जब ना भओ ही इत्तो खुश, जित्तो अपनी ब्याह की बात सुन के खुश हो रहा है। तो हमें तो बिल्कुल अच्छो नहीं लग रहा जो दद्दा को ब्याह, या जो गाँव वालन की लग रही हमें तो। अरे ले अब ठीक है, मुझे सूट है तो उठा दे, मुँह माँ जाने। सूट उठा दे, दद्दा हो ना बिल्कुल समझा हो। जाकी कहा कर रहा बैठो? कछु नहीं कर रहा जी का बैठे मैं जो सोच रहा हूँ। हाँ। कहीं के नाव के लरका कहाँ गए होंगे, सभी मर गए का? यही नहीं है का? अबे नहीं मर गए तो बचो है एक। बचो किते? फोन आओ तो घाट की बमनी से। हैं? आओ सो कत्ते के, मतलब हमें पता चलो तो। हैं। कि तुम अपनी बहन, हाँ, लरका देखत फिर रहे। हाँ। मैंने की वो का अबे, वो तो होगा कम से कम आज महीना 2 महीना ढूंढा ढूंढा। सो का करते बे? अब बे जा करते के आ जाओ, देख जाओ। चल तो फिर सब काम में का की देरी, जल्दी चलो। अब मैं यही के लाने आऊँ तू लगा, चलो लाती। चल, उठ। हाँ तो फिर। कहाँ जात हो? अरे कहूँ नहीं, बेन के लाने लायक देख भी जा रहा है, ते काहे हो बीच में टोकत फिर रही? हाँ, चले जा, चले जा, देख आ। हाँ तो, इतई रहियो है। हाँ, वो कहाँ ना, मैं तो इधर आ। हाँ, हाँ, चल, चल जल्दी चल। चलो ठीक है, मार डरे तो इते अपने घर से। मोय तो आँखन सूजी है बिल्कुल। तुझे देखा मैंने जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। राम राम पहुँचे भज्जा। जा कही है? रमलू को घर कौन आ? ते नीम लगी ते आगे। अच्छा। हाँ, हाँ। वही है का? हाँ, वही है। चल, ठीक है, राम राम पहुँचे। हाँ, बाप को ना गुंजाई। हाँ, हाँ। बाप को ना? हाँ, हाँ, ठीक है, हाँ। अच्छा, वहाँ नीम लगी है। हाँ, नीम लगी ना। हाँ, हाँ, हाँ। चलो, ठीक है। राम राम पहुँचे। कहाँ गई है आज ये तनक? का है? का चिल्ला रहा है? जाके तो पानी आनी की जुगाड़ तो कर ले, रिश्तेदार अभी बाहर। अरे राम राम, राम पहुँचे रिश्तेदार। राम राम। राम राम पहुँचा है। राम राम पहुँचे जी। राम राम पहुँचे जी, राम राम। आओ बिराजो। हाँ, बिराजो, बिराजो। बैठो, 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 बैठो। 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 ले आते हैं पानी, आई तो ले आ जल्दी फटाफट। बाकी तो कुल बढ़िया है। हाँ, बाकी तो सही है। 35 एकड़ जगह कहानी। हाँ, हाँ। वो तो बताई नहीं आती हमने। ओ, सब बढ़िया, मजे मौज में? हाँ, सब बढ़िया, बढ़िया है। बिल्कुल बढ़िया जान है। बैठो, अपन बैठो। आओ, आओ, हम बैठे जाते हैं। चाहती मैंने, अरे इतना वो ज्यादा गुटखा धो तो सो। अरे, हाँ। कछु नहीं करने। या कही? हाँ? तने जो कछु नहीं होने। या कही जू, तने भैया हाँ ला कहाँ बुला दूँ? हाओ, हाओ, सो बस। हमने कही अब देखियो, अब आए हो ते दूर। अरे, हाँ, जो कछु नहीं होने, तुम तो लायका बुला दो। दो ठैया बातें तो कर लेबे हो बस अपनो। हाओ, हाओ, हाओ। बुला, बुला। दद्दा, दद्दा ए। तैं रिश्तेदार है। राम पहुँचे जी, राम पहुँचे, राम। राम राम पहुँचे, राम राम। लायका बुला, लायका, पापा को का करने है? वो अपन ने नहीं कही थी कि 25-30 साल की है बेटी, जा, जे ये लायका।